तो संगवारी हो, आज के ये वीडियो में मैं आप मन ला बताहूँ कि आंकड़ों का चित्रात्मक प्रदर्शन कैसे करथे। ठीक है, आंकड़े ला हमन चित्र के रूप में कैसे दिखाथन, ये हमन हा सीखबो। ठीक है, तो ये मेर एक ठो शब्द लिखा है कि लड़कियों ने लड़कों से बाजी मारी। ठीक है, मतलब का होइस, जब परीक्षा होइस तो लड़की मन हा लड़का मन से आगे निकल गए, उनकर से ज्यादा नंबर पा हे। ठीक है, एकर सेती बोलत हे लड़कियों ने लड़कों से बाजी मारी। ठीक है, तो ये जो हवय ओला हमन कैसे चित्र के रूप में कैसे दिखा सकत हन। ठीक है, तो जैसे उत्तीर्ण, उत्तीर्ण मतलब होथे पास होना। ठीक है, तो 100% लड़की ह का होहे, पास होहे। ठीक, ये लड़की हरे। ठीक है, ये कहाँ तक के गए, उत्तीर्ण होए बर 100% लड़की मन ह पास होहे। ठीक, एला मैं दर्शा देथौं, का ये ह लड़की, ये मेर चित्र से बता देथौं, ये मेर आप मन समझ लहा संकेत यदि ये प्रकार से हवय, ठीक है, तो का ये ह लड़की हरे। ठीक है, लड़कियां। ठीक, और संकेत यदि आप मन ला ये प्रकार से रही तो ये ह का हरे, लड़के। ठीक संगवारी हो, तो 100% लड़की का हो गए हे, उत्तीर्ण हो गए, पास हो गए। ठीक है, और लगभग लगभग 70% लड़का ह का होहे, एमा उत्तीर्ण होहे। ठीक है, ऐसे समझ लो। ठीक, तो ये मेर ला देख के का पता चलत हे कि जो लड़की हवय, ठीक है, ये मन हरे नहीं लड़की, तो जो लड़की के संख्या है पास होए के कतका है, 100% है, लेकिन लड़का मन से का हवय, ओकर, लड़का मन से ज्यादा हवय लड़की के पास होए के संख्या। ठीक है, तो लड़का मन के कम है, तो ए मेर से भी पता चलत कि लड़की मन आगे हवय, है ना। अब जैसे प्रथम म जाथन, ठीक है, मैं लिख देता हूँ मैं, हाँ, प्रथम मतलब फर्स्ट डिवीजन। ठीक है, फर्स्ट डिवीजन, प्रथम श्रेणी के झन हा आए हवय। ठीक है, तो 40% लड़की मन का हे, फर्स्ट डिवीजन आए हे। ठीक, 40% लड़की का हे, फर्स्ट डिवीजन आए हे, अउ ओकर से कम लगभग मान सकत हो आप मन हा 30% के आसपास लड़का मन फर्स्ट डिवीजन आए हे। ठीक, तो ए मेर से भी पता चल गया कि लड़की मन हा आगे हवय, लड़का मन पीछे हवय। ठीक है, अब आथन द्वितीय। द्वितीय मतलब सेकंड डिवीजन, कोन कोन आए हे द्वितीय श्रेणी म। ठीक है, तो लगभग लगभग 50% लड़की मन का हवय, द्वितीय हवय। ठीक है, अउ लगभग 40% लड़का मन का हवय, द्वितीय हवय। ठीक है, तो ए मेर भी हमन ला पता चलत हे कि लड़की मन हा लड़का मन से आगे हवय। ठीक है, अब आथन तृतीय, जेला बोलथे थर्ड डिवीजन, तृतीय श्रेणी। ठीक है, तो लगभग 20% लड़की हा तृतीय श्रेणी में हवय, है ना, और 10% लड़का हा तृतीय श्रेणी में। ठीक है, ए मन का हरे, लड़कियां। ठीक है, अब ए मन का हरे, लड़के। ठीक, इहू मेर आप मन समझ लहा, ये हरे लड़कियां, ये हरे लड़के। ठीक, तो संगवारी हो, ये जो चित्र ल ही आप मन देख के जान जाहू कि लड़की मन हा का हवय, लड़का मन से आगे हवय। एकर सेती ये लाइन ला लिखे हे, लड़कियों ने लड़कों से बाजी मारी। ठीक है, कहीं भी आप मन ये तरीका के जो आरेख हवय, दंड आरेख बोलथन एला, ठीक है, एकर बारे में भी हमन पढ़बो आने वाला कक्षा में। तो एकर से का समझ में आवत हे कि ये एक अच्छा तरीका हरे आंकड़ा मन ला दर्शाए से, ठीक है। आप मन एला तुरंत देख के ही बता देहू कि लगभग अतका अतका प्रतिशत लड़की लड़का मन ह पास हवय या कोन ह काकर से ज़्यादा हे, कम हे, ये हमन देख के बता सकत हन। जैसे उदाहरण बर समझे के प्रयास करो, जैसे स्कूल म प्रार्थना होथे, प्रेयर होथे, तो लाइन लगवाए जाथे, ठीक है। तो जेकर लाइन लंबा, ओमा ओकर संख्या ज़्यादा, ठीक है। हमन देख के जान डरथन ना, अरे, ये लड़की मन बहुत ज़्यादा आए हे, ऐसे, है ना, या फिर लड़का मन बहुत ज़्यादा हे, तो जेकर लाइन ज़्यादा लंबा रही, उकर संख्या ज़्यादा रही। तो उसने येमा हवय, जेकर लाइन ज़्यादा लंबा हे, ओकर परसेंट मन ह ज़्यादा हवय, ठीक है। तो लड़का मन के परसेंट कम हवय और लड़की मन के परसेंट ज़्यादा हवय। तो संगवारी हो, ऐसे हमन अनेक तरीके से आंकड़ा ला चित्रात्मक रूप से दर्शाथन, ठीक है। अब मैं आप मन ला कुछ अउ पढ़ात हूँ। तो संगवारी हो, अब मैं आप मन ला बताहूँ कि चित्र आरेख, ठीक है, ये का होथे। अंग्रेजी में एला बोलथे पिक्टोग्राफ, ठीक। तो ये मेर हमन ला एक ठो सारणी दे हवय, ठीक है, जेमा खेलों के नाम दे हे अउ खेलने वालों की संख्या, ठीक है, खेलने वालों आहे मेरा, खेलने वालों की संख्या, ठीक है। तो जैसे फुटबॉल के खेल हवय तो ओला तीन खिलाड़ी खेलना चाहत हे, क्रिकेट हवय तो ओमा सात झन राजी तैयार हे खिलाड़ी मन ह कि हम क्रिकेट खेलबो। वॉलीबॉल तो एमा एक झन ह खेलहूँ कहत हे, कबड्डी तो एमा पांच झन ह खेलबो कहत हे। जैसे छोटे से उदाहरण समझ लो, आपके कक्षा में आपके कोई गुरुजी आइच या फिर कोई शिक्षक आइच या फिर कोई टीचर आइच, ठीक है, वो बोलथे कि फुटबॉल खेल हवय, कोन कोन खेलहू? तीन लइका हाथ उठा दीच। क्रिकेट खेलना है, सात लइका हाथ उठा दीच। वॉलीबॉल खेलना है, एक लइका हाथ उठा दीच। कबड्डी खेलना है तो पांच लइका उठा दीच, ठीक है। यही प्रक्रिया होय हे, ओला सारणी म लिख दे हन, ठीक। अब येला अउ हमन कौन से तरीका से दर्शा सकत हन? ये तो सारणी के रूप में मस्त एकदम सुरक्षित दिखत हे कि हाँ, फुटबॉल तीन झन खेलत हे, ये हमन ला पता चलत हे, ठीक है। लेकिन मैं चाहूँ तो ये फुटबॉल के जगह में ऐसे चित्र भी तो बना सकत हूँ। ये एक और ये दो और ये तीन, ठीक है। और क्रिकेट ला के झन खेलबो कहत हे? सात। तो एक, दो, तीन और चार, पाँच, छः और ये सात, ठीक है। अउ वॉलीबॉल के झन खेलही? एक झन, ठीक है। तो एकर म एक झन के अइसे चित्र बना देथन हमन ह, ठीक। अब कबड्डी के झन खेलत हे? पाँच, तो एक, दो, तीन, चार और ये पाँच, ठीक। एमा आप मन कुछ ऐसे ऐसे भी दर्शा सकत हो, लगना चाहिए कि हाँ, दर्शाए चित्र। अब संगवारी हो, येला नहीं देखू, अगर येला भी देखू तो आप मन ला सबले पहली पता चल जही कि सबले ज्यादा खिलाड़ी कामा हवय। काबर सबले ज्यादा लंबा लाइन एमा लगे हे, जो कि क्रिकेट हवय, अउ इही म सबले ज्यादा संख्या हवय सात, ठीक है। तो ये एक सारणी तरीका हो गए, अउ ये का हो गए, चित्र के रूप में हमन एला दर्शाएं, ठीक है। तो ये भी एक चित्र आरेख हरे, ओकर परिभाषा आप मन ला बताहूं। मतलब कोई आंकड़ा ला हमन चित्र के रूप में दर्शाथन, उही ला का बोलथन? चित्रारेख, पिक्टोग्राफ, ठीक है। जैसे ये तीन के आंकड़ा है, ओला तीन ठो चित्र बना के दर्शा देन, सात के आंकड़ा है, सात ठो चित्र बना के दर्शा देन। तो एमा भी सुविधा हवय हमन ला, अउ एमा भी सुविधा हवय, ठीक है। अब ये जो चित्र आरेख है ओकर परिभाषा लिख देथंव मैं हा। बस येला यही समझाए के प्रयास करे हंव कि कोई चीज रहिथे त आंकड़ा ला हमन चित्र के रूप में भी प्रदर्शित कर देथन। तो संगवारी हो, ये हरे चित्र आरेख के परिभाषा। का बोलथे? आंकड़ों का चित्रों के द्वारा प्रदर्शन को चित्रारेख कहा जाता है। ठीक है, कोई भी आंकड़ा ला यदि आप मन चित्र के माध्यम से दिखाहू या फिर चित्र के माध्यम से दर्शाहू, तो वोला का बोलही? चित्र आरेख। यही है एकर परिभाषा। अंग्रेजी में एला बोल देथन पिक्टोग्राफ। ठीक, तो एक बार अउ समझ लो आप मन, चित्रारेख काला बोलथे? यदि कोई भी आंकड़ा के प्रदर्शन चित्र के द्वारा किए जाए तो वो का कहलाथे? चित्रारेख। उही लिखे, आंकड़ों का चित्रों के द्वारा प्रदर्शन को चित्रारेख, अंग्रेजी में पिक्टोग्राफ कहा जाता है। तो संगवारी हो, ये तरीका से ये वीडियो में मैं आप मन ला चित्रात्मक प्रदर्शन का होथे और ये चित्र आरेख का होथे, ये दोनों चीज ला समझाए के प्रयास करे हंव। यदि संगवारी हो, मैं जो आप मन ला समझाए के प्रयास करे हंव, अगर आप मन के समझ में आइस होही तो मोर चैनल ला आप मन सब्सक्राइब कर दो और घंटा ला बजाए बर झन भुलाहू। ओकर से का होही कि जब भी आप मन हा ओला जाके चेक करहू या फिर जब भी मैं ह वीडियो डालहूँ, ओकर नोटिफिकेशन सबसे पहली आपके मोबाइल में जाही और आप मन मोर वीडियो ला तुरंत ही देख पाहू। तो संगवारी हो, कोशिश करव कि मोर ये वीडियो ला मोर छत्तीसगढ़ म पढ़ैया मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन तक पहुँचाए के, खासकर वो गरीब लइका मन तक जिंकर आर्थिक स्थिति ह खराब होए के कारण वो मन ह प्राइवेट स्कूल म भी नहीं पढ़ सकय और न ही ओमन कोई ट्यूशन क्लास जा सकय। तो संगवारी हो, आपके माध्यम से और मोर ये वीडियो के माध्यम से हमर वो छत्तीसगढ़ के गरीब लइका ला शिक्षा हा निशुल्क रूप से प्राप्त हो पाए। और यदि मोर ये वीडियो ला लइका मन के माता पिता मन देखत हो, तो आपसे भी एक निवेदन है कि हमर छत्तीसगढ़ म ऐसे हजारों लाखों लइका मन के माता पिता ऐसे हे जेन मन बहुत कम पढ़े लिखे हवय। ठीक है, तो यदि आप मन भी कम पढ़े लिखे हव तो आपके पास भी मौका हवय कि आप अपन घर म ही अपन लइका के संग म बैठ के, अपन लइका के साथ मिल के और मोर साथ मिल के गणित जैसे विषय के पढ़ाई ला घर म ही कर सकत हव और खुद शिक्षित हो के अपन लइका ला भी आप मन शिक्षित बना सकत हव। एकर से का होही, आप शिक्षित होहू, आपके लइका शिक्षित होही, एक दिन समाज शिक्षित होही और हमर राज्य भी शिक्षित हो जही। संकोच के म कोई बात नहीं है, सीखे के कोई उम्र नहीं होवय, आप मन जब चाहव तब सीख सकत हव। तो ठीक है संगवारी हो, हमर भाषा हमर पहचान। जय जवान जय किसान, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।